हेलो सब भाई बहिनी मन ल मोर नमस्कार, अउ बाकी सब ला मुआ पैर छुई, फूफा छुई मुई। जे मन के लिए तुम मोर वीडियो में भर भर के कमेंट करा ना कि भाई सीजी गौतम अउ संध्या ला रोस्ट कर, भाई सीजी गौतम अउ संध्या ला रोस्ट कर करके, फाइनली, फाइनली, फाइनली अब हमन के हो चुके हे शादी, बंधना में बंध गे हमन भैया। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। देखा, पहले मन के व्लॉग वगैरह में उतना व्यूज नहीं जात रहिस हे, लेकिन अभी देखा, अब जब एमन शादी के बंधना में बंध गे हे, तब व्लॉग डलइले मन के देखा, जो व्लॉग में व्यूज जाही ना, गन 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 गन। देखा, शादी में अतने पावर रथे रे भैया हो। जतना जिन भी अभी के टूरी टूरा हे, जे मन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बदल बदल के रील्स बनात हे, ओ मन ला मैं कहना चाहत हूँ, कुछ सीखा रे मन से, एक झिन के होके रहा, तभे व्यूज अउ इज्जत दोनों मिलही। भाई देखा, अभी के जे मन व्लॉगर हे, कंटेंट क्रिएटर हे, जे मन शादी के बंधना में बंधत हे एक दूसरे के साथ, ओमन कतना झिन के भाई, पता नहीं कतना झिन के दिल तोड़त हे। काबर कि कतना झिन के क्रश रथे ना भाई, लड़की मन समझे करन तुम। देखा, अभी के जो माहौल चलत हे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बदलई वाला चोचला हे, जो ये ब्रेकअप ब्रेकअप वाला चोचला चलत हे, कतना झिन ला मैं रोस्ट करथंव, तुमन जानत हा। लेकिन हमर गौतम भैया ह बोलिस इसी जगह कि भैया बिल्कुल रिस्क नहीं लेने का, जितना जल्दी हो सके शादी के बंधना में बंध के अपन फ्यूचर सेट करने का। चुप कर बे कुत्ते। अउ दूसरी तरफ एक झिन ए हर हे, जो कतका झिन ला शादी के पहले ही डौकी बना डरत हे, ना जाने कतका कतका झिन ला गर्लफ्रेंड बनाए हे, ना जाने कतका कतका झिन ला। कंट्रोल, कंट्रोल मजनू। कंट्रोल। एकर ना भैया एक अलग ही दुनिया हे, जेकर मतलब कोई कल्पना भी नहीं करे भैया। जतना मतलब तुमन आज तक देखे होही ना फेकोलॉजी इंसान, मतलब ओकर ए ह बाप हे फेंके मा। ए ह अपन आप ला एक बहुत ही बड़े कंटेंट क्रिएटर, बहुत ही बड़े यूट्यूबर समझथे। अउ जतना जिन भी जो इंस्टाग्राम में वीडियो बनाथे, इन्फ्लुएंसर हे जे मन ला, ओ मन ला कथे कि तुमन झुक के रहा। क्या रे भिखमंगिया? अमीरी खुद अपने आप में एक ट्रेंडिंग हे। साले गली के चार कुत्ता नहीं पूछत होही तोला। तोर वीडियो मन ले लड़की मन ला बस हटा दे, ताहले व्यूज के लाले पड़ जाही तोला लाले। एकर वीडियो में व्यूज सिर्फ लड़की मन के ही वजह से आथे। अउ डायलॉग बाजी ला देखबे ना त भाई, असना फेकोलॉजी इंसान मैं कभू नहीं देखे। अमीरी खुद अपने आप में एक ट्रेंडिंग हे, जहाँ भी जाथे ट्रेंडिंग में आ जाथे साले। अउ पता नहीं भाई वो लड़की मन कैसे कैसे कर कर उसने वीडियो बनाए बर रेडी हो जाथे, पता नहीं कहाँ कहाँ ले उठा के लाथे। भाई सही सही बता भाई अमीरी, कतना पैसा देथस ओमन ला या फिर माल वाल फुकवाथस ओमन ला? ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। आज हमन बात करबो यही सब विषय में, ओकर बाद देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। अउ हाँ, वीडियो सिर्फ हंसी मजाक बर हे ना, कोई ले दिल से लेहे के बिल्कुल जरूरत नहीं हे। अउ धमकी वमकी तो बिल्कुल मत दा, नहीं तो फिर ना। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोड़ा बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। We got married, Gautam and Sandhya, love emoji. एक दिन में 1.5 लाख व्यूज। देखे मैं कहे ना, शादी नहीं भैया, एक अपॉर्चुनिटी हे। एमन के अब परिवार बढ़े के साथ साथ एमन के इनकम भी बढ़ही। अभी तक के एमन के कोई सा भी व्लॉग में अतना कस व्यूज नहीं गए हे, जतना कस एक दिन में व्यूज चल दे हे एमन के। अब तुमन कत्ता झिन कहिहा कि भाई तैं एमन से जलत हस करके। जलत नहीं हे पगला हो, तुमन ला सच्चाई बतात हूँ। अउ तभो ले कहिहा कि जलत हे करके, त हाँ जलत हे भाई, काबर कि मोर कामेच हे जलना। अब तुमन के हिसाब से। चड्ढा, समझाओ इसे। कौन कौन इनका लव स्टोरी सुनना चाहता है, लाइक करो। हाँ भाई, अब तो एक से एक व्लॉग आही, तुमन टेंशन मत ले। लव स्टोरी वाला व्लॉग आही, कहाँ मेर मिले रहेन, पहली मुलाकात कहाँ होय रिहिस ते व्लॉग आही, कौन से स्कूल में पढ़त हन ते व्लॉग आही, एक से एक व्लॉग आही, तुमन टेंशन मत लेवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। जेक्स न्यूज वाले भैया कमेंट करे, बहुत बहुत बधाई हो। देख ले मन के कामचोरी साफ पता चलत हे। अत्ते कस न्यूज वगैरह तुमन ला अत्ते कस फुर्सत मिल जाथे मन के शादी देखे, शादी वाला व्लॉग देखे के। चलो ती एक से एक न्यूज पढ़े कवर करा। लड़का सतनामी, लड़की साहू, best of luck for new journey। साले हंसने आशीर्वाद अगर मोरो प्यार ला दे रहा था ना, तो आज मोर प्यार ह मोर पास में रहा, भाग गया आने करा। कतिको समय में वीडियो बना के चालू नहीं कर रहे ना, चला कोई बात नहीं, अब दे दो आशीर्वाद। एक कहावत हे ना कि जोड़ी ऊपर ले बन के आथे करके। अजी कद्दू, हमर गौतम भैया अउ संध्या जैसे कुछ कुछ आदमी के लिए ठीक हे कहावत ह। हमन जैसे, मोर जैसे आदमी करा पूछा, जे नीचे में खोजत हे तभो नहीं मिलत हे। मैं गौतम भाई से एक बात पूछना चाहत हूँ भाई, अतना का जल्दी हो गे रिहिस भाई, जो अतना जल्दी तुमन शादी कर ले? कम से कम ओला अच्छा से पढ़न लिखन तो दे रथे भाई। हाँ, कतिक भुला गे रहे महू ह। कंटेंट वंटेंट में कमी आ गे रिहिस ना। अब देख धड़ाधड़ कैसे व्यूज आही व्लॉग मन में। चुप कर बे कुत्ते। कल संध्या एक ठो स्टोरी लगा रहिस हे कंप्लीट फैमिली करके। अभी फैमिली कंप्लीट ही कहाँ होय हे, आने वाला टाइम में तो बीच में एक झन अउ घुसरही अभी। हाँ mummy, I just joking. I'm joking. देखा, जो भी है जैसा भी है, गौतम भाई शादी की बहुत बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं। हाँ, लेकिन भैया पार्टी तो बनथे, ओको 200 ट्रांसफर कर देथे तो महू महू मार ले रथे। क्या रे भिखमंगिया? कोरबा के पॉम मॉल म मोर एक झन दोस्त शॉप म काम करथे। पहिली ओकर धंधा पानी अच्छा चलत रहिस हे, त आज अभी मैं ओ दिन फोन लगाए रहेंव पूछे कि भैया कइसे आजकल बढ़िया धंधा पानी वगैरह बढ़िया चलत हे कि नहीं करके। तब बोलथे, कहाँ यार साले, जब ले छपरी मन लड़की मन के प्रैंक के नाम म जो पॉम मॉल के बाहर म जो भसड़ मचा के रखे ना, आधा ले ज्यादा कस्टमर मन तो एमन के इच मन ला देख के ही बाहर चल भाग जाथे कहत। संगवारी हो, शादी के नेवता हे गाड़ा गाड़ा, झारा झारा। मैं बतात हों आप मन ला। ते है ना, एक काम कर, मोर दिल में एक हाथ रख देना का। देख के साले, कहीं ओकर दिल में हाथ मत रख देबे, जतना तैं फेंकात हस ना, ओकर ले डबल फेंका। मन करत हे कुछु कुछु करे के? हाँ, करत हे। का करत हे? ए साले मन कहीं दिन प्रैंक के नाम म सड़क म ही करे के चालू कर दिही। प्यार, प्यार के बात करत हों मैं। देखत नहीं कतना करे के मन करत हे ओकर तेला। हाँ? शादी करे के। काकर साथ? अजी तुंहर साथ जी डउका मोर। हर 2 सेकंड की वीडियो के बाद बैकग्राउंड म्यूजिक तो ऐसे बजाथे, जाने माने बहुत बड़े कॉमेडी कर देथे लड़की। एती लड़का हो गे कॉमेडी तुमन के। कैपकट में एकर सामने हाथ धरी, हाथ जोड़ के कथे, भाई माफ कर दे भाई, मोला कतना सारा एडिटिंग करबे भाई, मार लेते कला छे पिछवाड़ा भाई तैं। एकर पूरा कंटेंट लड़की और बैकग्राउंड म्यूजिक, ये दोनों ला हटा के एकर में कुछ देखे लायक बचे होही तो बता देवा मोला। सच में आप मन के डिवोर्स करवा दहाँ। ओ, नहीं। मैं तो वही तलाश में रहत हूँ। काकर डौकी ला मैं छीनों। यही चक्कर में कहूँ दिन पॉम मॉल के बाहर में पिटा जाबे भाई, तैं पता चलथे काकरो डौकी ला असने छीन ले हस पॉम मॉल के बाहर में, दे भड़ाभड़, गन्ना के जगह लन्ना चुसवा दिही तोला। मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है। एमन के लिए कोई अलग से नियम कानून बनावा, नहीं तो वो दिन दूर नहीं है भैया, जब पॉम मॉल ह छपरी मॉल के नाम से जाने जाही। त संगवारी हो, ए कोरबा जिला म ना मोर सही कंटेंट मैं अकेला बनात हों, अकेला। आए छत्तीसगढ़ म भी ना मोर सही कंटेंट कोई नहीं बनाए। कोई ले शौक भी नहीं चढ़े भैया तोर सही कंटेंट बनाए के। ये कंटेंट है अजी कद्दू, अगर तैं जैसी वीडियो बनात हस ओला कंटेंट कथे ना, त फिर भैया मैं अमिताभ बच्चन हूँ। नहीं जमिस ना, कौन सा मारे का कंटेंट है? ससुर। अउ शायद ही ये छत्तीसगढ़ म ना मैं एकलौता पीस हों, काबर कि ना मोरो वीडियो ला देख के पक्का कोई ना कोई कॉपी करही, 100% मैं लिख के देत हों। अगर तोर सही कंटेंट क्रिएटर 8-10 झन अउ पैदा होगे ना, तो वो दिन दूर नहीं है भैया, जब लड़की मन ला कोई भी प्रैंक के नाम में कोई भी कुछ भी बोल के चले जाही। अउ लड़की मन ला भी का कहना, जे मन ला खुद शरम नहीं है, मन कर वीडियो बनाथे ते मन ला। तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है? मोर सही कंटेंट क्रिएटर नहीं है भैया, पूरा कोरबा भर में मोर सही कंटेंट क्रिएटर नहीं है। अरे हाथी के चूतड़ के दाने, लड़की मन ला छोड़, ता कद्दू तोर व्यूज जाही। पक्का मोर डौकी बन जाना ते हा। मोर सच में चड्डी धोबे ना? हाँ, धो रहा। हाय हाय। ओहो। भाई मॉल में घुस गे हे मन, मॉल में घुस के ये सब हरकत करत हे। कोई मोला उहाँ ले लौठी के साथ न गार्ड के नौकरी दे देवा, वो भी सांडा के तेल लगा के। सांडा के तेल मैं खुद ले हाँ, भले बस नौकरी दे देवा तुमन, सैलरी नहीं देहो तभो चलही। एमन के पिछवाड़ा में ऐसे लठ बजाहा ना, जो जीभ ले एमन, मतलब होंठ ले जो ऐसे से लपलपात ना, पिछवाड़ा लपलपात फिरही। तुमन सब कोई ट्रेंडिंग गाना में ट्रेंड करथा हो, अमीरी यादव एक ठा खुद ट्रेंडिंग है यार। अमीरी यादव? अबे है कौन तू? भाई अतना फेंक, जतना कस ल मैं धरे सकों, जतना कस त फेंकत हस ना, ओतना कस ल धरे बर मोर पास जगह नहीं है भाई। बात तो ऐसे करत नहीं कि अगर आने वाला टाइम में अगर अच्छा खासा सब्सक्राइबर होगे, अच्छा खासा फॉलोअर्स होगे ना, त हमन के पिछवाड़ा ला मार मार के जाही है। जतना एटीट्यूड तोर में हावय ना रे बाबू, अगर आने वाला टाइम में एटीट्यूड ह कम नहीं होइस ना, तो सब करा पेलाबे ते हैं। हो गे। बड़ा हरामी हो बेटा। फीलिंग ले डारे कर में, हाँ, अंदर अंदर, समझा था। भाई, छू के देख, गिर भी गई अंदर अंदर, का पता। भाई एडिटर, बैकग्राउंड म्यूजिक लगा देबे ना, और वो जो कैपकट के गोलो गोल डब्बा वाला फेंकवा वाला लगाथस ना, उहू ला लगा देबे, भुलाबे मत। अरे, आज कोई लड़की वड़की भी मैसेज वैसेज नहीं करे है, जेकर साथ मैं वीडियो बनाऊँ, आज कौन ला लेके वीडियो बनाहाँ? बड़ा दिक्कत है रे बाबा, लड़की वड़की नहीं रहे तो व्यूज नहीं आए। अब मोर थोथना ल देख के कोनेच व्यूज दिही, आखिर कोनेच देखना पसंद करही। एक काम करथों, शीला ला फोन लगा लेथों, का पता ओकर सहेली वहेली होही ता। हाँ शीला, एक आध झिन तोर सहेली वहेली नहीं यार, जैसे तै वीडियो बनाथस उसने बना ले मोर साथ। नहीं है? हाँ तो भाई के तई छा जाने यार, व्यूज नहीं आए ना भाई, समझे कर ना। चल आ जा, आ जा, ले आ, ठीक, जल्दी आ। समझथा तो तहाँ, जहाँ लड़की देखथो तहाँ फिर मैं हा कहाँ कहाँ तिला चाटो, मतलब कि आइसक्रीम ला। अरे भाई, का गजब के कॉमेडी करे हस भाई, हंसना है ना मोला, महू हंस लो भाई, हंस लो मैं। चल काहे नहीं होय भाई, मोर बलदा वो बैकग्राउंड म्यूजिक वाला ला हंसवा दे हस, कोई बात नहीं, चल अच्छा के बात है। लड़की मन ला देख के कर आइसक्रीम ला चाटे के मन करथे, और कहीं आइसक्रीम ला देख के लड़का मन के थोड़ा ना चाटे के मन करथे भाई। बात करो। उंगली ला, उंगली के बात करत हूँ मैं। चल मार। का पता है चाट भी लेत होही भाई, आइसक्रीम ला, आइसक्रीम के बात करत हूँ। तभे तो असने असने लड़की मन एकर साथ असने असने वीडियो बनाए बर तैयार हो जात हे। पता नहीं भाई असने असने लड़की मन कहाँ हवय, कौन सा कोना में हवय जो एला मिल जात हे। ते का करना चाहत हस, तेला बता। मैं तो जो मन मा आही वो कर देथों मैं। त करना मैं तो चाहत हूँ कर। प्यारी समझ। कंटेंट देखत हा, अब एकर से कंटेंट कहूँ अउ बनाए सकही। लड़की खुद चाहत हे भाई कर करके, वो भी ऑन the camera. Video के पहले निपटा निपटा थोड़ा ले हस भाई। देखा, पहली शादी करबो, डन। फिर ओकर बाद अउ का होथे? अउ का, कछु नहीं होए। होथे हनीमून। हनीमून। कहाँ? चल देबो। कहाँ जाबो हनीमून में? कहाँ जाबो? जिहाँ कोई नहीं जाए, उहें जाबो हमन। ठीक है, वो तो जंगल। जंगल से आखिर जीव जंतु मन काबर गायब होत जात हे, काबर विलुप्त होत जात हे? भाई, ये मन के हरकत देख के ना जंगल के जीव जंतु मन भी ना शरम के मारे मर गे होही। लड़की लेकिन हवय भाई दिमाग थोड़ा एकर म। का भैया होटल वोटल के पैसा खर्चा करना, तेकर ले अच्छा जंगलेच म हो जाए फिर मंगल। शादी के बाद एकर डौका यदि एकर वीडियो ला देखी, बने तो दिमाग लगास। कहाँ हनीमून वगैरह में साला अतना पैसा खर्चा करबो, तेकर अच्छा जंगले चलथन। लेकिन एक सेकंड, कहीं ये लड़का कर अभी तो जंगल में तो मंगल नहीं कर डारे हनीमून वाला? मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। देखा, गलती सिर्फ लड़का के नहीं, गलती लड़की मन की भी है, जो ऑन the camera मतलब पब्लिकली ये सब बोले बर तैयार भी हो जात हे। मन ला लागत हे कि मस्त मस्त हमन कॉमेडी करत हन, मस्त पब्लिक हाँसत हे, हमन सही कंटेंट कोई लाबेच नहीं करे, हमन सही कंटेंट कोई जानबेच नहीं करे। अबे तुमन सही कंटेंट लाही कौन? तोर जैसे चूतिया होही जो असना कंटेंट लाही। और कंटेंट का है, कंटेंट साला का बोलत हूँ मैं भी। हमर छत्तीसगढ़ में जे लड़की मन सोशल मीडिया में डबल मीनिंग गाना में वीडियो बनाथे या फिर अंग प्रदर्शन कर करके वीडियो बनाथे, ओ मन के वजह से धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ ह ऑलरेडी बदनाम होथे। और ऊपर से ए मन आ गे हे, लेकिन कॉमेडी एक नंबर के, का गजब के कॉमेडी करथे भाई ए मन। भाई अमीरी, एक आध झन के नंबर वंबर महू ला दे दे भाई, मेहरबानी रही तो। यार बस आज के लिए अतना ही। पब्लिक मन ला भाई जसना वीडियो पसंद आही उसना वीडियो एमन सही आदमी मन लाबेच करही। वीडियो पसंद होइसे तो लाइक करो, नहीं पसंद होइसे तब लाइक करो। काबर डिसलाइक बटन कल तक छुट्टी में चले। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।